ही भगवान मोन एकदम तीता तीता भइल बाटे कानी कोइसन जीभिए बुझाता न एकदम तीत भइल बा जीभिए एकदम तीत भइल बाटे तनी मन करता कुछ नीक बाउर खइती मुर्गा होके चाहे मछरी होके चाहे अंडा होके ई कुल खइती तब न हमर मन लागी त हमर मनवा त साफा लागते नइखे ई कुल बिना खइले मन हमार अंसा जाता टुए का हम कही एकदम कानी कैसन हमर मन भइल बा मिचिला तटे नंदी हमार बदमाश सुन बिया खेलावड़िया चाहे त का हमरा के ना खियाई लेकिन चाहबे ना करे ए करे पाछा भौजी अजीब से जी आई नहीं है ने का जो बैठ के भजन गावत रू का करत रू अपन भैया के चप्पल काहे के पहनने रहो चप्पलवा नहीं खे हमर चप्पल चूल्हा भी चप्पल पहन के आइला हटाई चप्पल अरे देखो तू गोड़ा में का हो गइल छल्ला हो आ गइल ये मैया मत पहनी चप्पल ऊपर तो चप्पल पहना तानी ताउरू हो जाई कहानी आगे तानी हाँ त ना नीमन रवा मरद रखले बानी बताई नहीं की कहत की हां नीमन से ठीक करवाई तहरे नु आशीर्वाद बाटे तू ही ना हमर सेटिंग करवइले बड़ू बताओ ऊ बात त बटुए लेकिन फायदा उठाई जब फायदा उठाइबे ना करम कुछ खाए पिए के मिलबे ना कर तो ओइसन मरद कवना काम के खाए पी के ए बॉबी जी कने आज अंडा मंगाई अंडा मंगाई अंडा खाए के मन करत टुए अब बेचारा लिया के दे देलन जी लिया के दे दिहन मंगाई ए बुची जी मंगाई अंडा मंगाई फोन करी ए भौजी जौन तू कहबो तौन हम मंगा दे और कुछ स्प्राइट पियो पचावे खातिर ए बुची जी मंगा दी स्प्राइट मंगा दी अंडा मंगावा दी को मंगवाई कोई एक खा ट्रे मंगवा दी एक ट्रे हां एक ट्रे मंगवाई रुका लगाओ तनी फोन तू प्यार से बतियाई हां बतिया लेम हेलो हेलो नहीं खन बोलत का जी हेलो हाँ कहाँ बानी गोड़ नहीं लगे पहुना के गोड़ नहीं लगे के बोलो बानी यही जे घरे पर कहानी है ना कि एगो सहेली घरे गए ना तो ओकरा के अंडा भात बना रहा था हमार बड़ी मन करता अंडा खाए के तो बना ना लो भाई कौन बड़ बात बड़ी बुझाता है बनावे खातिर तो सब चीज बाटे खाली अंडा नहीं खे नहीं के अंडा हाँ कहबू तो लेके आइयो जे मैंने तो कह पैसा डाल दे नहीं लेके आ जाई लेके आई हाँ कब बोले ले बताओ एक ट्रे एक डिब्बा एक ट्रे माने वो एक डिब्बा ना 30 गो रहेला हाँ हाँ 30 गो रहल के हो भौजी हमार हेलो हां प्रणाम जी प्रणाम पाहुन जी का हाल समाचार ठीक बा रौदा निहन बा रौदा हरदम फेरी रहता है हमनी काहे जी हमारा लेखा नहीं खे भैया बावर रौदा साथे ही रहता नहीं जाता अबू माजा बा हमनी के अब रौदा चाहम तो हो सकता ना तो कहां ले ये दादा बॉबी जी कहता कनी पाहुन जी कहता है बॉबी ना कि एथी खाइम अंडा खाइम तब कने जाई पैसा देता नहीं लिया त कहता ना उहा के खुद फ्री बानी स्प्राइट खातिर पचावना इनका के चाही आ रहे दिराउरा काहे के लिए आई नहीं औसन बात में काहे ना ले आते महाराज लेके अरे वो कहत रही त चले के कहीं घूमे अरे जाके अकेले घुमाई लग बिंधा चल लो ये तीना हम हैं त हम गई रही अपन परिवार जरे नु हमारा सब नहीं हरो के सब लोग गई रहे तो हम साइड रहती नु साइड ले आहिए दादा तार और भैया रे के चिन्हत नहीं खी का कहती कि एकरा ससुर के काहे लिया ले लेता का कहती बोली अरे वही में चल बन जाई तो क्या करे के रही अच्छा चली दोबारा प्लान बनी तरौरो के मौका दिया आई जो मेरा और भैया ना रहम लिया के चली उनका के एक दिन कहियो अच्छा हां के तना बतिया तो ठीक बाटे पाहुन जी तब ली आई यहां तले आगे जोरता नी ठीक है बा जोर घरे कोई नहीं खेत ले लिया के थमा जाई बुच्ची जी के हां पनिया गरम करी हम लेके आवत ठीक बा भौजी तू बतिया में एक्सपर्ट बड़ू बुझाता कि कुमार पे रखले रखबू आही खेलावाड़ी बड़ी बदमाश बाड़ी हम ये कुल काम करत ना मीठा मीठा बतियाओ तो हमरो को फेल कर दे तरू देखी कोई से काम निकाली रहल त मीठे मीठे बतिया के अब दरवाजा में हाथ जता गइल बा ओकरा के कस के खींचम त कट के निकल जाई धीरे धीरे खींचम आस्ते आस्ते निकल जाई अंगुरियो ना टूटी बात सही कहतरू भौजी सांप मर जाई लठियो ना टूटी एही तरह नु ई मुर्गी समझ जा सोना के अंडा देवे वाली मुर्गी ई बात त बा हां बात बटुए भौजी तू तैयारी कर तले प्याज वेज काट हम देखतनी ठीक बा चावल लेके आवतनी ठीक बा बापू बाप नौना तो अब घर में जहर जवान बिया तो में फायदा ना उठाई खाई पीना ऐसे कैसे खाली बतिएगा ना कुछ लिहन दिहन ना हमारा लेती बाबनी हां पता नहीं मर्द मुसनियर काहे घरवा में लुकाई रहेला अजी सुनता नी बुचक पापा का होए
पटक मोबाइलिया पटक चिदोर दे मोबाइलिया तने में जुड़ा जाई काका लिपस्टिक मार के भभकावत रहो ये आखी लगाता का त कहीं राण बेवा बन जाई कहीं ये सब आगरा सही फटत दरार फटत दे गोबर माटी लेके लिप लप नहीं कहीं केंगने लिपी आ कबर लिपी कहां जतन जी जा तो लेती खसिया पटा देवे कहनी कि तेल ओल नहीं खे न हल्दी मसाला बाटे लियाई कि न का कर हाँ तेल नहीं खे त माने दुकान कौन दूर बाटे देखी गांव वाला दुकान पर से मत लियाई जाके बिहिया बाजार में से लियाई इकट्ठे लिया दे या रख दे ठीक ना बिहिया बाजार खुची खुची लियाइला पन खत्म हो जाला सांझ के आई अब पहले खेती बाड़ी में काम कर ले दो तब सांझ को खाना बना के दोपहर में खाना बना खाना ऐसे कहनी कि पहले ही खाना में डाल दें आपके अजी कहतनी कि ईटा गिरवा के तनी घेरवा देती बताई देखी कोनो काम ना करब त के गने होई तो यही के पट्टीदार का गान लहरा ताके देखत नहीं के 27 आवे दे और साल बमटियो मुखिया का चुनाव होखे वाला बा कॉलोनी पास करे पैसे दे एथी कागज देले बानी हेलो वो बात सही है कहतनी ओई खातिर रोकले बानी जा का करी हमरा बुझाइते नहीं के लेकिन एक बात तो हमारा ठीक बाटे कि घर का बाउंड्री दिया गइल बा चाहे नंगा घुमा चाहे बढ़िया से घुमा अपन यही में पड़ल है कहने की तरह माई फोन कर रही का कहतली जी माई हमा कह दे के पाहुन एगो लड़का होखे त मैंने देखी टेम्पोररी में बबी त पहले शादी करे थी सोचा ता ना जा कि पैसा धैले बन जा खेता वाला त तबले निपटा लेने त पैसा रुपया के त हाथ गोड़ होला जी देखते बानी माने कितना रेंज तक चाहे कहत रे कि नौकरिया लड़का होखे माने कौन सरकारी नौकरी करत होखे 4 लाख नौकरी है लड़का रहे 5 लाख रुपया दे अजी टेंशन मत ली जे 4 लाख रुपया दिया जाता जरूर 1 लाख रुपया में से हम मांग पक्का मांग ए दीदी जी आइए कौन का करत तनी जा जी जाए भैया जी बड़ा झलकदार कुर्ता पहना नी दीदी जी के कोई से लिया देवेला मोरे राजा के जातनी हो ताला पे डबल खिड़की हवा जुरुज अरे एक ताला के तरवा सबके बेमते नहीं खे दे रहा तंजा माटी आइए में कनिया का कोई देलू देख दिन देखी हमनी के देखी एगो चुहानी खाली माटी के बा चुहानी एगो माटी के बटुए सब पाके घर में न जड़ जवाना बाई त पैसा के कौड़ी के खाए कमी बा रोज मुर्गा हा मछली है अंडा है रोज चलता रोज चिकना तड़ू अंडा उंडा खा तड़ू तो खाइम त चिकन आइम ना खाइम त का जी बा का नहीं हम ताकत दरारवा में कि भाई माटी के घर में त कमाई के न बा कि सांप गुजर नहीं खसन कहतनी कि कबो हमरो लागेला कि तुम लोग का घर का खर्चा नंदिए से न चलेला हमरो ननद रहती त चलित ना हां मैं चोरी का बटुए हम त सीना ठोक के कही ना आ हल्ला क के कही ना कि हमर घर के खर्चा हमर ननद से चलता हमर ननद ले चलता सब कुछ ई त बात सही है कहतड़ू कि ननद एगो नोट छापे वाली मशीन बाड़ी स भाई बटले बाईसन एटीएम बाईसन साफा कि बटम में तो दबनी 2027 में आवास मिले वाला बा बटम दबनी खरा पैसा झरी ऐसा मशीन है जा ननद मंगवले बनी नंदी जे कहले बतियावेली मंगवले बनी जान जाई मंगवले बनी अंडा काल खसी के मीट आई रहे परसों मछरी आई रहे रूपचंदा एक कनिया एगो बात कहली का जी बोली उनन के लंगे जइबो करली हां रात का दिक्कत बा खिया जइहन हां खिया जइहन लेकिन पूछ रौरे बताई रौरे के हमर मर्दा लोट दी त लेके ना जाई एगो बात कहतनी मर्दा का मुंह बा ए महाराज रउआ त अपना पर सुती रहिला कुगर मुंह अपने पर काहे सोची ना देखी जाता ना छिनरी बाई सनु ए जति धरती पर ओतना ई घटियाई जन कइले वैसे उहे घटियाई बात पर छटकेली सना जतना नीमन मेरा रुपाई सन उ चुपचाप सुनिया ऐसा कोनो बात नहीं के कनिया ऐसा कोनो बात नहीं के ठीक ना लेकिन अब का करी न कनिया में दुगो अंडा चावले में रौरो में कान दुगा कनिया दुगो रौरो घरे नना दे त रौरो छपती ना आ सुना ना कनिया कतर लोग के मिट्टी का घर बहुत जल्दी हमरो पक्का का बने वाला बाटे जी कहीं मरले बानी का छाका चौका नहीं ऐसा कोनो बात नहीं खे लेकिन जब बनवाई त सबका आंख उलट के बैगन नियर हो जाई ऐसा कोनो बात नहीं खे आ क्योंकि घरे खर्ची खाई जाता नहीं ना घर में न बनी अंदर न बनी हां बटले बटे चल बटे चल ऐसा रंग बिरंग के साड़ी पहन ना पहनी देखो तनी मोती वाला साड़ी कर जवन लागत रहवे न लागत रहे कि बिजली गिर जाई
ओकर ब्लाउज त लागत रहे कि एक नंबर के बाटे। देखा ये दादा एकर ननद एकदम 2 नंबरी धंधा क के आ नोट गाज दिहल। कासे हमरो ननद रही त हमरो ननद तने काम करता तने सपोर्ट करता हमरो बिल्डिंग न हो जाई। ननद बिना त खरते बाटे ये दादा। को बोया ना कुछ पते नहीं के चलो ये पकड़ा वहीहन का इंगरा से बार बार कही ना कि केहू देखे मत, खाली हमार भौजी के पता बाटे हमारा पता बाटे। गांव टोला वाली का करिए संग हंसिए संग, अगर भाइयों बहन रहल जी ना तो हंसे लगे संग देख के कसंग ना यार आइल बा एकर मिले। फोन लगाई का। हेलो हाँ हेलो कहाँ बानी? अरे ये कुल बनिया का कुल बहु हम पारा ना हाई हाई करो कनी ठीक बा। ग्रीन कलर का सूट पहनले बानी लोगो तनी हम। आय ग्रीन कलर का सूट पे हरियर हाँ हरियर सूट पहनले बानी। अच्छा ठीक बा। तो भर सब नहीं खुल लौकत हो तू फेणवे में खप जाता उनु पतैया में। हाँ बुझाता कि भेड़ बकरी हनी खप जाता नहीं। तो हमू तो उसने पहनले बानी हमू ना लोग देखो हरियर आइए कोई नहीं हाँ रुको देख लेनी के ने हमरा कहता देख लेनी है। ओ ये तो मैं हरियर कुल चीज बाटे मतलब कुछ पते नहीं। क्या देखा तो लंगूर तो बाबसन देखा तो को निकला का बाड़ा देखा तो ही हैं 30 गो आइल बटे अंडा न। देखो ई नहीं खेवे कितना दिन के बाद भेंट भइल बा तो खाली अंडे धरते हमरा के धरे के नहीं खेवे हाथ हैं। अरे वो के धरबे कर ना अंडा पहले धली खाली अंडा में असल बाड़ू। हां भौजी खाइल जाई अंडा भा कोनो ऐसा सिस्टम नहीं खे क्वेश्चन सिस्टम तू हूं अंडा तो कुकुर आइल बा। अरे वो करा के छोड़ो ना तू ना हम मुर्गे हनी अंडा दे फेंक दे अभी ये तो कोनी का अंडा देते तू ना दे देबू। माने रोहित यही तोरी भगवान बनले रहत हम त आई कौन चुमा ले लिया। अरे चुमा ना घाव लग रहे थी में लोड़ के तै गुलाबी हो जाई। अरे तो हां अब जैसन होखल वैसन न हम बुझाता कहता और खिचड़ी पाकता। तू ऐसन बात बतियावे नु त हमर तक मन में एकदम क्वेश्चन हो जाला त बात बतियावे जाला वैसन त ठीक लागे हैं। घरे चली ना अंडा भात खियाओ तनी प्रेम से खूब बात करल जी। है बस वड़िया देने है थुइए देने जो करे थु बाटे घर चली। हां तो बना लेकिन पहले भौजी से पूछे के पड़ी परमिशन उनकर से लेवे पड़ी उनकर के पटावे खातिर 5000 रुपया देवे के पड़ी। पैसा के माने बात रहला हमरा ब्रेको बताओ तो उहे ना कतनी 5000 रुपया दी अब भौजी के हम पटा ले हम कभी कले बन त ना देम ना तू 2 रुपया मांगले ओकर 2 रुपया मांगवा चाहे 2000 मांगवा चाहे 2 लाख देले बन कि ना हम तो काहे तू पैसा के काहे बात बतियावे। घर बनल बना तोहरे पैसा से बनल बाटे तो कह के हम एकदम भागशाली बने एकदम घर का ओने देखो तहरा खातिर कुछ भी हम कर दे बुझाइले। अंडा कौन बड़ चीज बा कत अंडा के फटरिए तारे के खोलवा दी ना मतलब ई कुल खाए के मन कर तनी मोटा आ जाए त ठीक रहम ना हम तो बार कोलाई अंडा खा के एथी हो जाए गरम। हां ये दराई तो बूढ़ी बुची और पैसा लागल एकदम हेलो ई का कौन कांदा पे हाथ ना रखले खून जरेला ई भाई भाई के। कोना महला के हम वो जब भाई देखले अरे हमार भाई के पर ना जोरी हो अब खून भरवा नु देम एक डिब्बा चढ़वा देम कुल चीज पैसे ना होला काहे ना बोली पैसा खा ले जाम तो जाके। आंख मिल जाई किडनी मिल जाई लिवर मिल जाई को बुझाइले। बोले दई बिटुइया ले बती अलबेला क्या हो बत्ती अलबेला बा केवर फोन होता है घरे ले फोन होता है घर ले आवता कि भौजी कोनो दूसरा करता के हो भौजी करता नहीं भाई देखो तो हां हो बूढ़ी बुची कोई कोनो दूसरा के हो ई कहले मैडम ए हैं आय के हो ई गांव टोला में के हवन हया अंडा गांव टोला में के हैं अंडा हाँ। अंडा हो माने हम नहीं खींचिन हो मंगवाई नहीं पैसा देके तो पैसा देखे मान ले के भकुआइल के बारे में रौरा पैसा कौड़ी देम तो कुछ हम ना खरीद के ले आ सकता नहीं दे सकता हम नहीं दादन के प्यार मोहब्बत के बात चलता है तो जो मैंने प्यार से ना तो दुश्मनी कइला से कोई ले आई अपना मने का बुझाता गवाई के लेके प्यार करत नहीं आ कहतन के दुश्मनी कोइला से तारा और लोग गेला तारा भौजी ले बताई दे ना भौजी लोग कह दियो भौजी मैं जान तरी नु त हमरा भेजली अंडा लिया खातिर ऐसन तू बात भौजी हां जा कहि आवा तार भौजी मैं बात जाना तड़ी हां कम नहीं खे जा कहि आवा जा कह तो केस लिखवावे के नु हो जा ये कुछ धंधा करत हो जका हो भौजाई ननद हैं छिनर पई क के मुर्गा अंडा मांगा मांगा खा तड़ू जा से बोलत है हैं तारा से तो कमे मांगे के घटिया ही क के खाई आदमी बुझे त खेलल खाइले आइल बड़ू ई तरह बुलडोजर लेखा बाड़ू हमरा में मिलबू छिनार गोड़वा के दोनों में ना मिलबू काट के गोड़ा भी मिलाओ के नहीं
नहीं खेता तो वैसन हइए नहीं कुरुप करके मिलबो तो ई का ठीक बा जंगल में हैं हम तो जात रही मैदान करे तनी पेट में मर ले मैदान करे जात हो तो रहा का करवा हाँ। लोग में कौन ठीक बा जा पहले तू तो अपन का दो अभी तो गोइले नहीं के अभी तो तोहरे के देख के तार फिल्म देख के तोहरे के देखे लागल हई हैं बतावो हई भौजाई धंधा करवावती है ननद ले कि यार भतार ले बोला ए बतिया बतिया मुर्गा अंडा लेके आइयो खाइल जाई ये भगवान जीबी पर चाटे खाती इहो कुल आदमी करेलन का छिनर पइयो करेलन हैं अभी दीदी के बतावो तो आ ये दादा खा जाने कहां हमर लड़की गोइल बिया लड़की के ना बिगाड़ो लड़की के काहे के बिगाड़ो ननद रही तब न ननद रही तब हम नोट पर सुतती लमरी पर सुतती ये दादा आ लोग सुतते न बा ननद बड़ी सा त आजा द उहे रतिया बताओ कटता हो दादा खेलवाड़िया होई से बिना कटता एजा का करते जी दीदी आ कुछ नहीं करत रुक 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 मन ठीक बेटा ये गुलन ते एगो खुश खबर सुनावत नहीं रौरा के कोना में पाक गइल बा जनू लागता न कि हे दीदी काहो कन्या फिल्म देखो तनी आजकल कहां फिल्म देखता नहीं अपना गांव में फिल्म चलता है कहां हो हम जब देखे बिना पर्दा के कहां रियल कहां अरे वो लकड़ी नहीं के वो बुटलिया चीरा मनाबो हाँ। हैं ओकर नन दी फसवली बिया टोला में के का उ टोलावा के लइका बा यो कन्या दीवार का कान होला आ ये ओकर कन्या नाम लइका का सस्सी सुनो ना एगो बात तोरा से कहतनी ई त चीज हवा हम ढेर दिन से देखतनी आ पहले बतिया हमार सुन नहीं खतरना सा घर हाँ वाला आ ये को टेरई अंडा आ देखो नि लइका बा गोदी में लेके आ ओकरा के बैठा रहे बुढ़िया बा के सही हाँ अजी गलत गलत करत होई ना चुमा चाटी करत सब ये दादा ये दी जान जाई वो तो हम जात रही कोड़ारी नो पेटवा में मोरले रहला तो देखो तनी के पेड़ा भी मार घटोला करत हवसन ओसन कुल कमाई के खाई हाँ आ के अपन बहिन बेटी दे के खाई हो हाँ हम तो नहीं सन काम करते हम तो ना करते मुंह ना मारो जीबी पे के चटक्का करे खातिर हम घटियाई क के खाइब जी छिनर पई क के अपन इज्जत लुटा के खाइब हां जीबी के स्वाद जवानी सेप रखले बिया अपन ननद के जवानी नंदी के उड़ावती है अभी काज कुआर बिया नो कहती हमरा घरे गइल हिया कहते बाते बात पाइल बता एगो बात का बसने कहतनी रौरे बात तोहरे नियर माटी का घर बा हमार बाटे न ईटा का कहते गोतिनी है तो हम लोग पंचायत जहाँ बैठल जाता है ये चाची जी ये जब बेटी का लोग कमाई खाता ननद का कमाई खाता टे छिरा मना बने के छिरा मना भगवानी नंदी के अपना नंदी के दूसरा के टोला में के गो लइका पटावा देले मार लेके मुर्गा मछरी खूब खातै सौ तो काल कोड़ारी जात रहिनु हम तो देखनी अनु के गोदी में लेके आ ये करे के अंडा आ चुम्मा लेत रहे ओही के कमाई खाली सने कनिया में ओही का तो बात ही आवता छलकत चलती है छलकत चलती है भले निमक भात हम ना खा लेब लेकिन हम हवे जाई में गट मना के खावे जाई हम हमार हैं चलती है आजकल कोहनी के बात आवता जाए दीजिए चाची जी बात आवता तावे न को दिन आई न के कहला कि नया 9 दिन पुरान 100 दिन अजी चाची 100 दिन अजी अरे ओरा करे कनिया आइल बिया हमरो बियाह शादी कनी में हुई। आइल बिया बढ़िया से रहत बियाह शादी हुई तो उनका मर्द मानुस ना जानी जी कहे ना तू तो सुहागे रात के दिन जान के कोगो मरद ले भिड़वा के आई बा आतनी बैठ बनिया का करे अजी माई जरे आवेले ना है जब बैठेले ना आइए तले चाची हमके जी। निक ना लग जल चली आपके घरे आल वाला बानी एगो काम बा हां एगो काम जाए जाए तो लंगटी नहीं है देखि तो आपका पता हुई बिया बात की को तो लोग से जले ना पता पेट के पानी हां ये चाची जी आप हंसमुख ना बानी जी तने खा जाओ का सारा हमनी हंसमुख पहुंचा ना बानी जाब एकदम ना ना भुला जाता नहीं लगा के बवाती हमनी से नहीं के चलावे के एक वजह से भुला जाता नहीं केने केने ना जाई ये तो कली कि ओने ना जाइए काहे हो ठीक तो कनी है उन्हीं जाके मिलत तरसा लड़की देखी ना उनी ना चाहिए प्रभाव न पड़ी ना जाई जाला कुल कुकटा कुकुर बना सा नोचले तना सा तो ओ कनके के चीज तनी करो के ने हम के दे दी तनी क्रीम उरीम लगावे के सामर बिया से अनु त बिया शादी होई का कहलू हो का कहलू अब हमने आवाज जब बढ़ी त देह न पकड़ी तू वो तो देह चार में मत रह नेवा सारे लख मोटाई के नहीं हां गोराए के कहत हाथ मोटा वो सराई पे भागे से ना आदमी ना मोटा मोटाए खाती काजू हो किशमिश हो खातन फुला फुला महादेव खाता करिया रहना त हमर बेटिए करिए चलो। बिया त का हो गई
हां ठीक कहता नहीं। अच्छा जो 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 रखले बानी प्रभाव पर पड़े कुरकुरा लिखे खा ले आ ओकरी बस नहीं हम पहले जात नहीं होने घूम के आए और मोंग फोड़ दे खेलवाड़ी जेबो नहीं त उन्हें कुछ लड़का के दुल्ला हमारी धंधा वाली डांट पैसा के अच्छा पोट के ना करी रखम तो लड़का सहक जैसा साइकिल मार बचपन में चलाई है। यो ना देमी तो जननी जाना तड़ू जब ना तब साइकिल उठा लेती है का करे कारण से तुम्हारा मन पागल लागे मन करता कि हॉस्टल में डाली हॉस्टल डाल दे तो ठीक रही हां पाँव में ठीक रहे बदल बदल के खाए देवेला सब हम उ छुट्टा हो जाए ओकर बाद हाँ। लड़की का टेंशन ना रही ठीक, आ उ पढ़े- बिया ना टुकुली त टुकुली के देखब ओकर नानी के भेज और एगो लड़का हो खाई दीदी आइए दादा। दूगो लड़की रहा और भाई एगो लड़का हो खाई अच्छा करते हाँ। दादा का जो जा तनी बबुआ के छोड़ के आइल बानी सड़िया बड़ा लहदार लागताटे लादार लाता दे तन चहड़ गोल बेटे या बेक रख ना अपन हम फेंकब लेवा पर चढ़ाई लेवा पर ठीक है हाँ। ठीक है आइए दादा पूरा टोला मोहल्ला जाने लगल आ ज्यादा जाना दादा हम हो कहत नहीं कि हमार ननद रहता है से करते हो से करते ठीक ना बा उहेल बदा नाम हो तड़ी के उनकी पतल पर खाए बैठिए दादा अरे रानी कहां बा इस निकल घर में जो खाना बो के अरे हो? खाना बो रिकोस के चिल्ला अरे बना चिल्लाई मां घर में केवने के हमने के भिक्षा नहीं के देवे के रौरा हमार नंदी का काने देखला बाईस काने धराइल बिया हमार नंदी के बताना बात धरवावतिया धरातिया तोहनी के बारे पूछा घटिया ले पूछा कहां लेके बैठा रहे आमे का पेड़ा भीरी लेके बैठा रहे कोरा में चुमा लेत रहे हमार ननद कुछ तो रे करी अरे सुन हमार ननद कुछ जाना ले जाइए बाबा आपरे का मतलब बटे तोहनी के का छछा रहतटे हाँ, जबान संभाल के बोला तू बोला ना जबान से मार के कैसे तक किसे कहलबा कि भैंसे बिया तिया पड़ावा के गांव फटल बा उहे हाल बटे अरे बाबा तो अपन जवानी बचावा ताड़ू आनंद के उछाड़ा ताड़ू जेबू भतारे घरे नु टिकावा के खदेर दी बिया कुछ चला के मार दे मुंह के कपड़ा फट जाई बुझाई तू मार दे तो तारा के छोड़ दी तारा के छोड़ दी हैं? चलाओ तनी ने बात देखो चलाई में बात। तोरा का पिटाई मुंह तोरा का हाँ, पिटी हां वे ये पिटी पिटी हां हम नाती है जो ना के पैंट पहनले त गाड़ी पर चुतरे ना बुझाला उ मारी हमरा के हैं जा बुझावा द बुझावा दो लागला कि चुतर बा देवाल में वे त कनिया बुझावा देवेला नहीं का बुझाता डिगी बना मार हम तो मार दे पिछोड़े लेके मर जबू चलू आते तो जोरे भइल बा जोर में ना हो। का जा जा सुन ले जखना बो अगर आज के बाद सुन ले हां त चिरा मना बतो हाँ। सुन ले कान खोल के हाँ, बोल। हम त जहां जहां देखम ता हल्ला करबे करब आ तोनी करे के हाथ धोई मारी पकड़ के हम ए जे पानी के हाथ भाई ना होई ना हाथा भाई ना होई हाथा भाई ना होई आओ सर खिलौड़े आओ और खिलौड़े आवा इज्जत उछाला तई जाए खिलौड़ी आओ हमरे घर में ढुक के बाग बनतौ सा आवा सा बतावा तनी बाप रे बाप खुलियाम फिल्म देखावा तड़ी सा ले के लइकन के अपना एथु में फंसा के आ मुर्गा मछरी आ अंडा खाता ऐसा खिलवाड़िया और न तयावत ऐसा चढ़ के लड़े खाती कि गांव टोला बोली ना ऐसे देखा करिए से तो लइका लड़की के आदत खराब न हो जाई बोले छोड़ के तो तोरे के कुछ दी आदमी रे कौन हचकावत रे आइल भी फिर करे आ क्यों नहीं रे चल गुल भी खिलवाड़ी